वो दे तो सुते हवा। ओहो, अभी ले सुते हे ममा, अरे। अरे, ओ ममा। का हो भांची? अउ का होही, तोर फलानिन आए हे। अरे, कोन मेर आए भांची? बला, चाय पानी देबो। जा, जा। अरे, जे में नहीं आए ममा, यूट्यूब में आए हे, एमएस म्यूजिक चैनल में। अच्छा, हमर गाना ल कहत हस भांची, मोर फलानिन वाला? हाँ, उही ला कहत हँव, सुबह 7 बजे आ जा, देखबे। 7 बज गे? हाँ। अरे, मोर गाना आ गे रे, मोर फलानिन। तुमन कति जात हव संगवारी हो, हमर ममा भांची के दूसरा गाना आए हे, त जल्दी जाके देखव। अतेक अकन लाइक करहू अउ अतेक अकन शेयर करहू। त मैं जात हँव मोर संगवारी मन ला बताए बर, तुहू मन जावा, अपन अपन संगवारी मन ला बतावा। जय जोहार। अरे घाम जादा हे वो, स्कार्फ ला धर ले। हाँ दाई। अरे, मोर टावेल ला दे ना भांची। रुक ना ममा, मैं आवत हँव। अरे, तो संगवारी हो, आप मन भी जल्दी जाके देखो हमर ममा भांजी के दूसरा गाना मोर फलानिन। जल्दी यूट्यूब में जाके सर्च मारा मोर फलानिन, या तो फिर डायरेक्ट एमएस म्यूजिक सर्च मारा, ओमा गाना डल गे हे। तो संगवारी हो, जल्दी जल्दी जाके देखो अउ मया दुलार देवत रहो। जैसे आप मन पहला गाना ला मया दुलार दे रहे हो, बस ऐसे ही दूसरा गाना ला भी मया दुलार अउ आशीर्वाद दुहू। कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करे बर झन भुलाहू, अउ शेयर जरूर करहू। तो देखा अउ मजे करा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।